होता चोरी करना आयो या ज़ियारत करना आयो? बस ज़्यारत कर चोरी वैसे भाई ज़ियारत ऐं चोरी ॿई करना आयो? पहिरियां ज़ियारत कयो आहे छा? पहले चोरी कई सी पहिरियां चोरी कयो आहे, तो छा कयो आहे? ये साफ सही हूअं छा कंदा हुआ? कल कार्रवाई कई आहे, उन में बलोचिस्तान झटपट जे इलाइक़े जा रहवासी जेके आहिनि उहे चोरीअ जे इल्ज़ाम में गिरफ़्तार थिया ऐं अॼु जेको आहे हुननि खे रिमांड बाद जेको आहे थाणे मुंतक़िल कयो थो वञे। हू जेको आहे DAP चोरी जेका आहे उन में मुलविस आहे, उन खां पुछा कंदासीं। किथां जा आहियो तव्हां? असां झटपट जा तूं किथां जी? झटपट जो तो झटपट हिते कीअं कॾहिं पहुता आहियो तव्हां? 21 तारीख़ जा 21 तारीख़ ते। जी। घणी केतिरी चोरी कई तव्हां? 4 बोरियूं 4 बोरियूं। जी। कीअं पकड़ो तव्हां पुलिस? मालकन पकड़ो पुलिस, मालकन पकड़े पुलिस जे हवाले कयो। मालिकनि तव्हां पकड़े पुलिस जे हवाले कयो? जी माना थॾे ते पकता हो तव्हां? जी ही काई चोरी आहे तव्हांजी? पहिरीं आहे सर। पहिरीं चोरी में ही पकतो हो? बलोचिस्तान मां हिते छाजे लाइ आया हो तव्हां? चोरी करण आयो या ज़ियारत करण आयो? बस ज़्यारत कर चोरी वैसे भाई ज़ियारत ऐं चोरी ॿई करण आयो? पहिरियां ज़ियारत कयो आहे छा? पहले चोरी कई सी पहिरियां चोरी कयो आहे, तो छा कयो आहे? ये साफ सही हूअं छा कंदा हो तव्हां? पहिरियों गॾा गॾु हलाईंदा तू छा कंदो आहीं? गॾा गॾु हलाईंदा मां हिकिड़ी ॻाल्हि सही ॿुधायो न, छा कंदा आहियो? गॾा गॾु हलाईंदा मज़ूरी पहिरियों FIR आहिनि तव्हां ते? न तव्हां ते? मां पल्लेदारी जो कमु कंदो कुल्ले जो बोरी जो। अच्छा, माना झटपट खां तव्हां टई गॾिजी आया हो हिते जेको आहे ज़ियारत ऐं चोरीअ जी नियत तां चोरी कंदे गिरफ़्तार थी पियो, मालिकनि पकड़े तव्हां पुलिस जे हवाले कयो? जी